कहत कि ए राजा तू कब अइबा ओह से भी बर्दाश्त ना भइल ते मेहरारू अपन मोबाइल उठा के आ नंबर लगावे लगले नंबर लगावा ए देवर बबुआ का राउर लगे राउर भैया के नंबर उम्र बा देखो तनी मोबाइल में कोई बात तो खोज खाज के ठीक बा नंबर बोली खोज तनी देखो तनी मिली तो ना बोल के देख हाँ बा लिखो बोली 99 312 312 चप्पल जूता लगले 18 हाथ तोरा बोल ई कौन नंबर बा हो अरे लिख ना बढ़िया नंबर बा जल्दी जल्दी लगावा चैत के नंबर ठीक बा धराई ठीक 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 आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं कृपया आपका कॉल प्रतीक्षा में रखा गया है कृपया 9 महीना बाद डायल करें। ये कौन मोबाइल है ए देवर बबुआ का ई कौन नंबर दे देनी हो ई कहता कि तू जवान मृत्यु के कॉल करे उनकरा से नंबर न हो हमरा से लिख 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 वही जा देखो देखो हाँ मैं के बाद धो लेतनी हाँ हम बैठ के बोल आ नंबर लिख बोली लिखा बोलो पहले पहले वो गोलका डाल गोल का अरे गोलका पहले दाब जीरो जीरो तबे नु बाहर धारी है हाँ जीरो दाब गोलका दाब दे निकल का बोली हाँ जीरो हो गई नु हाँ। अब लिख 97 400 के ले तार बहन चो के नंबर कैसे लगे सता के हाँ 98 900 हटा के थोड़ा देख ठीक ठीक कौन नंबर बा हो अरे इधर ली नंबर में देख ठीक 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 उठाइए ना टावर पर चढ़ जा टावर पर हेलो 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 के बोले तनी राजा जी अरे हाँ हो बुझ जा ए राजा जी हाँ जी राउर हम गोड़ छू के गोड़ लगता अरे दूरे से गुर लागलू ए राजा जी हाँ हो राजा जी के सार मत बन जल्दी बोल ई बताए का हमरा के गबना करा के घरे रख देले बानी हाँ जी रउआ हमरा छोड़ के बहरा चल गइल बानी हाँ हो ए राजा जी का हमर आदूद ना आवेला का ए राजा जी हाँ होलियो बहरे बिता दे अब कटनी पिटनी लागल बा उहो बहरे बिता दे का ए राजा जी छुट्टी मिली तो नहीं आई रे धीरज धीरज धारा बलमुआ चल आई है घर नी घर से फोन करके बलमुआ के कहत कि ये राजा जी ए राजा जी हाँ ले बोल हम तहरा प्यार में पागल बानी तू हमरा छोड़ के झरिया बड़ हम तहरा प्यार में पागल बानी तू हमरा छोड़ के झरिया बड़ ए राजा कारे फोफी करिया बड़ बाकी दिल के भीतरिया बड़ एही नु बात दिक्कत की बलमुआ ना बा चिंता जन कर तार बलमुआ ए खत्म होइते चले है मेरा रुआ कहत तका बबुआ कि छोड़ के चैत में चाल गईला अरे परदेसी पिया ई सब गीत गौने होला अच्छा लगे अब एगो बलडवा से करे जे फाड़ भाई घर में हाँ छुड़िया से पुड़पुड़िया के जान ना बबुआ आहो मेरा रुआ कहत तक ये राजा जी कि छोड़ के चैत में चाली गईला परदेसी पिया अरे कि कही के छोड़ी के चैत में चाली गईला परदेसी पिया कही के कही के नैला राजा जी कही के नैला राजा जी कही के नैला कही के नैला राजा जी अरे कही के नैला
सोचल सपना माटी में मिलैला परदेसी ए राजा जी अरे फोफा औसर कमौनी में आग लगो औसर गट्टी के रुपया जड़ जाओ घर में हतना सुंदर खजाना छोड़ के परदेश बानी और की सोचल सपना माटी में मिलैला परदेसी कही के कारे मलाई के फोफा कबले तर पैबा हो पैसा भले पहले पैसा दी चलिए आई हमने के संगीत बाबू की तरफ से बहुत बहुत रुपया हाँ जी पुरस्कार बा बड़ा नमस्कार रही बस दुलार करके चाहबा उधार बा मेहरुआ कहता तनी भीड़ नहीं में लेवे के बा मुर्की मार प्रिया मेहरुआ कहता कि राजा जी कोयली के कूट सुनी कापेला करे जहो ए हो बलमुआ रौदी सुना लगे कोयली के कूट सुनी अरे कापेला करे जहो रौदा भी नए हो राजा न लगे राजा फोन तो कितना दिन पर कोई हम बाकी रुआ कतही बुझात न रहे फोन नामा पकत ही न बतियला परदेसी पिया ए राजा जी हो बलमुआ जी आर की फोना माप कहियो न बतियला परदेसी पिया कहि के
हो लास्ट गीत के भाव में कहता कि हे राजा जी का हो चमन परास के डिब्बा राकेश करे जा पिया हरे जल्दी चलिया घर बाइया बे खातिर कटा कटा आज राकेश करे जा पिया हर जल्दी तू घरे आबे खातिर राजा कटा कटा लास्ट में हम बात कहतनी जिलेबिया का गीत ना आंसू ना परदेसी पिया ए राजा जी जितना कोयली के बोली गोली समान लगेला उसने यह गीत सुनला पर दर्द बुझाला जिलेबिया का गीत ना सुना परदेसी पिया आर की जिलेबी लाल के गीतिया ना सुना अरे परदेसी पिया जल्दी जल्दी